मेहरारू चलल बिया गांव में, यही लॉकडाउन में लीची बेचे खातिर कोनो चुड़का लइका पूछो तो ई खांचा में का ह लइकी कह दिया का अरे ताजा ताजा फल रसदार बड़ू अब ही बकरा में बाजार बड़ू फल से दूर के ताजा ताजा लेके घूमत है एकदम गरम बाजार है लइका के तो अच्छा बाबा नियर रही तो कहीं खाचा में तौल दे एक ही में लागता कह दिया अरे ताजा ताजा फल रसदार की बड़ू अब हिम कर में बाजार बड़ू लीची होला यही सब चलहाक लइका कहता अरे चल ठेला पर लीची के बोलता भाऊ तोहरा लीची के और लइकी कहतिया अरे तोहरा लइकन के बोल नहीं थे जवाब में लइका कहता अरे केहू गलत ना कहेला चीज़ी के अरे केहू गलत ना कहेला चीज़ी के हो लीची के हो मना कहली पूर्ववा ना जइहा पिया कौनो सवती के हाथे कुछ खइहा पिया कह दिया कि कोनो कुछ देई तो ओकरा हाथे से कुछ मत कइहा नहीं कवनो